हमारा उद्देश्य किसी भी जाति, समुदाय या समाज की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। यह वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया गया है, तो आपसे विनती है कि यह वीडियो केवल मनोरंजन के लिए ही चलाएं। धन्यवाद। कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। छोरियों के स्कूल को टेम हो गयो यार, फिर लियो आगा। दादा, म्हाके स्कूल ड्रेस फाट गया, जो और सिला। हाँ दादा, म्हां मैडम रोज मुर्गो बणावे, अर कानड़ा में खाखरो मेल अस्यो मसकावे, म्हां पेंट में मूत आ जावे। अरे जो हाल तो पाछली साल सिलाई रे, फाड़ नाखी की। दादा, पाछली साल कोनी, 3 साल पहली सिलाई, कोरोना का पहली। हाँ, जो हाल कोरोना ने ज्यादा टेम थोड़ी होयो रे, 3 साल ही तो होया। आ बगतरी देख रियो, आ बगतरी कोनी रे, म्हारी शेरवानी है। थारी बाई ने परणबा गयो, जद इने फेर गयो। आज देख, थारी बाई ने मटकी परणबा बगतरी के कई नी होयो। हाँ, वा बात अलग है कि 10 जगह फाट री जो टाका लाग रिया। दादा, म्हार आडी नो तो तू नागो ही फर, उमो म्हारा कई मतलब कोनी। म्हाके तो खाल की खाल ड्रेस चावे म्हाके धोया की। म्हाने के पिया कोनी, माचो मत खोर, आगा बढ़ जो आगा। मन ध्यान कोनी दादा, तू कठू भी पिया ला, भली थारी किडनी ने बेच या थारी गोळियां ने बेच, मन ध्यान कोनी। वा अच्छी अतरी जिद करी रिया, जद मूं होच समझ री फैसलो ले लियो। वाह, ठीक है दादा, म्हाके धोया की दो दो तो पैंट, दो दो बुशर्टा सिला दीजे। अरे डब तो करी, पहली म्हारो फैसलो सुण ले। दादा, मने थारो हर फैसलो मंजूर है। वा तो फेर लकड़ी री बोतल लेर जाओ आगा हरपंच की भाषा में हाळी रीज्यो। अर मूं जाऊं जो थाकी आगे टीसी कटा लियूं। अरे दादा, म्हाके तो ड्रेस ही नी फाट री, रेडी है म्हाके तो। मैं तो मजाक कर रिया। ओ देख, ओ देख, नेम नी फाट री म्हाके तो। हाँ, वा तो 2-4 साल और डिगा। अरे चड्डा की लीरे लीरे तक टांगड़ा में रेणी चावे, जदे और सिलूंला। वाह रे दादा, मैं चड्डी में परा जावां स्कूल में। तू थारे जगदा, गुरड़ा, पीसिया, टका जो भी है, मरे जदे मसाणा में लारे लिए जाइए। हाँ, ले जाऊं मैं तो, थे तो मांय डिगो आगा, अरे नूरा मने कसा रिया। चित्तौड़ का किला उदयपुर में है। हाँ, चित्तौड़ को किलो उदयपुर में थोड़ी है रे। तो कठे दादा? अरे ओ आपणे भीलवाड़ा में है। उठे थोड़ी, ओ तो आपणे अजमेर में। का रे दादा, ओ आगरा को लाल किलो कठे है रे? अरे बेटा, थे अतरा दिन स्कूल में जार कई करिया रे? ऐसी की बात है तो मने पूछ लेता रे। और हमारे पढ़ो। हाँ, अब पूछ, कई पूछ रियो तू। थारा दादा में मोकळो नॉलेज है, मोकळो। मने कही है कि प्रधानमंत्री बणा दिया, पण मैं मुंह नट गयो। जदे कही है कि आपणे उंदाला बणा बामिला। वाह दादा, तू तो यान बता, आगरा को लाल किलो कठे है? हैं? अतरो सरल सवाल। गेलचोदा, इको जवाब तो आपणे आंगणबाड़ी को छोरो दे दिया। हाँ, तो तू बता ना। आगरा को लाल किलो आपणे बगाखेड़ा है। वाह यार दादा, थारा में अतरो दिमाग है। अरे मोकळो रे मोकळो, मूं तो राजा महाराजा के टेम को आदमी हूँ रे। का रे दादा, जदे तो राजा महाराजा के लारे उठबो बैठबो ही होई। हैं? गेलचोदा, उठबो बैठबो। गेलचोदा, उठबो बैठबो हूँ लेर, खाबा पीबा हूँ लेर, राजा के भेळे हूतो रेतो मैं तो रात ने। ओ दादा, जदे तो थारी आछी मरगी होई भाया। अरे गेलचोदा, राणी गांव जाती जदे राजा ने डरपणी लागती, जदे हूतो मैं तो। यार, आपणो वो कूड़ो कोनी की, जिके बड़े खाडो कोनी की, उठे मैं राजा जी ने डूंगा चुपाबा लातो, गोडा बटान। का रे दादा, तू राजा को अतरो खास आदमी हो, जदे तू मंत्री वंत्री हो देखा रे। हैं, तू मंत्री की बात कर रियो? मूं तो मंगतो, मंगतो। रोटी आटे काम करतो राजा के। राजा के पाछे छतरी लेर खड़ो रेतो। हाँ, तो थारी शकल देख री नंगा पड़ री कि तू मंगतो। तू जो मंत्री वंत्री होतो, तो ई झूपड़ा की जगह छोटी मोटी हवेली तो होती ही होती। कुण का मरणा खा रिया की माँ ने? हाँ, कुण है रे? मिस कॉल ही करना हो तो फोन ही करने रखे। यूं ही रह जावे के मंगता। हाँ, मैं बोल रियो हूँ मंगता राम। कस्या मंगता राम? अजी, मैं टीकलिया को छोटको मामो बोल रियो हूँ। कस्यो मामो? अजी, मंगता राम बोल रियो हूँ। अरे बेटी का बाप, तू हाल ही जिंदो है किरा? मूं तो देख्यो के कोरोना में परो मर गयो है। अजी न मरियो, हाल तक तो पांच चार छोरा छोरी पैदा कर पछे मरूं। मारे अठीने तो गू खा बली, फोन का करियो यान बता। अजी मैं मलबा रियो बारू। ओ थारी माँ ने थारी ने। कई होयो दादा? ओ थारो मंगतो मामो आ रियो। अरे दादा, तू ना नड़ जा, वो बाप लगा आयो ने, जो हार तल्ली ना गुल ना हलटार पछे गयो। अजी थे जो बारू खाने आ जाओ, तो पछे आजो थे बेटी टेम का, बाहर से तक हरियो हरियो में धान वान में पानी जा रियो होई। अजी मैं तो नेम ठालो हूँ, मैं तो आ रियो हूँ। अजी नानो, पछे आजो, 5-6 साल पछे। अजी आवे कई आग्यो, मैं तो बस स्टैंड पर बैठो, उरा लेबा मने साइकिल लेर। तेल कोने, परो बळ जागो, आवता जा पाड़ो दूजी पाछी बस में बैठ परो जाजे। साइकिल में तेल कोने। वा तो पाड़ा पाड़ा चल चालां आपां तो। कर दादा, मारो मंगतो मामो आ रियो। हाँ रे, की माँ ने चमकूं इकी ने। और दादा, पेली के साला में आयो जो तो 5 दिन तक जंगल ही खायो, रोटी को तो मुंडो ही नहीं अड़ायो। और जंगल न नट्यो, चुड़ा तो पाछो ही नहीं गयो। मंगलिया, तू एक काम कर, तेल का डब्बा ने, जंगल का पीपा ने और गुड़ ने बढ़िया कोटा में ऊंडा घुसा दिया, भाग। और तू गडूरा, बस स्टैंड पर जाजो, थारा मामा मल उठी उठी पाछी बस में बैठा दीजे। अरे टप टप, इन तो फेर। अरे टप टप, पूरा पापा पचाओ। ए ले पकड़ 10 रुपया, बंडल दिरार पाछो रवाना कर दीजे उठी उठी। बहन जी, ओ बहन जी, ओ रूपालाल जी को घर कस्यो है? रूपालाल जी को कोई तो हो दियो। अजी आगे कते जाए, रूपालाल जी को तो देखियो। की माँ ने चमकूं, कुआड़ फरा बंद करबा दे, कदी मंगतो आ जावलो। टकड़ा लड़ जे देखो, की माँ ने कुआड़ के बछेड़ा खा दिया। की माँ ने चमकूं, कई हो रे? भूत प्रेत हो कन कुण की आत्मा ही रे। राम राम ब्याई जी। थारी माँ ने। कुण है रे तू? अरे मैं मंगतो। हाँ, वो तो थारी शकल देख ने खबर दी। अरे मूं मंगता राम, टिकला को मामो। अरे ब्याई जी थे हो के? ले, ले, बैठो, बैठो। अरे यार ब्याई जी, थे देवो घणी घाटी, मने तो हाल ही आस ना आ रियो। थे एक बार दे पार जाता तो मैं मरी जातो। फेर तो दे लेणी चावे यार। और कोई आबा ने तकलीफ तो नहीं? हाँ। हाँ, होई होई तो मैं कई कर सकाला। पण मैं मारे या हमज में ना आ री के थे अठीने कठीने आ जा। खोटी मार डोली पाड़ से ना आया। अजी ना ना, थे कुआड़ खोलिया और मैं रपट्यो तो को माया आ गयो, डर का माया। जो ऐसे कोई मत रुपया, गड़गड़ा बाज लाग जाई। अजी घटकड़ा कोना, वा भगतन बैठी डाडी मुछाल। अजी वा भगतन कोने, मारी फ्रेंड ही है। तो यार अतरी बड़ी डाडी मुछे भी रखेगी, मार तो पूरो डाबा चूक हो गयो। वा छोड़ो ये बात ना रे, मूं कह रियो हूँ कि बाहर खान आया। बस में बैठ रह्यो। अरे मादर, अरे, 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 मंगता जी, मूं यूं कह रियो हूँ कि बारू कई लेबा आया? लेबा ना आयो, खाबा आयो। कई खाबा आया छे? काला कटेड़ा को गू। अजी यान तो कई खेवो, जंगल वंगल करा दियो होई, जो आपा आ रही खा पी नटा देवा को। नहीं, नहीं, करायो कोने बरके तो। तल्ली होई कोने जी, पछे करायो कोने। हाँ, झूठ बोल रहे थे, खोटा में रखेड़ो है पीपो। आज कोने जी को, मूं भी कह रियो हूँ कोने। वश्यान छोरा छोरी कटी गया, टीकलियो और मंगलियो। वे तो थाको नाम हुणते ही भाग गया। हाँ? मारो मिलबा बस स्टैंड पर आ गया। हाँ, आजकल का छोरा छोरी है, मामा हूँ प्यार ही इतरो करे। एक दिन स्टोरी लगा मेली, I miss you मामा जी। हाँ, ऊके हेटे ओम शांति भी लिखेड़ो, ते सही नी देख्या। ए यार, उल्टा घणा बोल रिया थे। मारो आबो पसंद कोनी की? नियम पसंद कोनी। साल में एक बार आओ जो चोचरिया कई न लावे। अजी ऐसी बात कोनी, लायो मूं। कई लाया? अजी आ देखो, आ ले आयो मैं गुच्ची कंपनी की चप्पल। गुच्ची कंपनी की कोनी, गोचम लायोड़ी आ, हरिया का मलकी। कना का ब्रांड की चप्पल है या। जो ब्रांड एक चप्पल ही देवे की? कनो एक चप्पल तो अगला साल में लाऊं मैं। मूतवा खटी ने। जो घर वांगर मूतर भी ना आवे की? ओ जो बाथरूम, ये मूत्या। मादर। पानी नाख रहा, यान का निकल रहा क्यों? और मामा जी, आ गया ही दे, पग चूंदा का। अरे बेटा, जल्दबाजी में कई छूट निकल गया रे। वा तो देखा, चेर मंगलो खेते चालो, मोर टीकली आ रिया। चालो मामा जी, खेते चालो, तने गाजर मूला खुआऊं। ले चाल, चाल, जदे तो। भाणजा, थने ध्यान कोनी। थार मामो एक साल में घणी तरक्की कर ली। मूं एक तो जूता की दुकान खोल ली। No, no, no. यार मामा, मजाक मत करे यार। अरे तू मानी कोनी, एक कपड़ा की दुकान भी खोल मेली मैं। No, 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 no. मामा फेर मजाक करियो तू। थारा गाबा देख दूं, थारी शकल देख दूं, थारा नाम देख दूं। अरे यार भाणजा, तू माने कोनी यार। जो यार मामा, मानवा की बात है यार, तू होती होती नपा का यार, तू की ढूंगा की तरक्की कर लेगी। ढूंगा नो तो लुंगी फाड़ री यार। अरे मामी दो जगह टाको दे बोलो थारे। चाल खेते चाल, नूरी बकचोदी मत करे यार मामा। एक दो तरीका और करी ही, पण मैं खेत आबा दे तू। ढोला वाले ठांग घूमर, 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 घूमर। अरे डोकरी रील बना री की है? अरे रूपा। अरे डोकरी डब। देख, ई पर रील बनावा, तू सेंड कर दिए, मूं सेंड करूं। ठीक है रूपा। कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। इने केवल रील तो रील ही, इने डाल दिए 5-4 मिलियन लाइक तो आइडा ही पड़िया। का रे, तने क्यों रे, कोने बस में बठाण पाछो करना दीजिए। अरे दादा, मैं बस स्टैंड देख्यो छो तो मने नजर ना आयो, मने लाग्यो ठेका देने परो गयो देखा। ठेके जाने की मारे ढूंगो, वो अठीने खप गयो की मारने। और दादा, तू क्यों तो हरियो मार दियो परो। अरे अब मार कई होई रे, 12 दिन तो आपां नी करना पेड़ी, दूजे री की पाछे में फूटो टीपरी ना आरियो। मामा, आपणे यहाँ हरी हरी लेडी है, बारी में 50,000 को बास होयो आपणे। हाँ, होय, होय, मारे कशो पाते आ रियो। ला तू फाड़ो, मने गाड़ी में दो चार गुटक लगा रहा दे। यार मामा, थोड़ा दारू मत पियो यार, बार मार दादो आग्यो तो मने कूटी। थारा दादा की गांड, उई तो दिमाग खराब कर मेले मारो। आयो जदा को जंगल जंगल कर दियो। आज तो हारा जंगल ने खार, जंगल पाछो खार दे। अरे मामा, ऐसा उगला काम मत करिए, तार खाना तो खा लीजिए। मामा यार, थोड़ा मत दियो यार, हरियो में जागो, अटे बार कोई देख ले। ला यार मामा, आवा ना, नमट गयो हो तो। भाणजा, था दादा की काली गांड। आज तो जंगल ने ले जाम, कई भी हो जाओ। अरे थारी ने, मामा तो ज्यादा हो गयो। नंदू, ए मारे नंदू, कतरा दना मिली है तू? तू पहली कह देती कि तने तो हापला नाता मिलेड़ी है। तने ध्यान भी है, थारा प्यार में कटा कटा ही नसा काट ली मैं। नंदू, ए नंदू, बोले नहीं कई या। ए मारी बजे कोने यही? ए मार बाबू या। अरे क्यों मारने? वो मामो छटक्यो तो कठे जा रियो? कठे जंगल में जा रियो, हो? अरे कठे रपटे तो कोई जा रियो रे? दादा, वो मार मामो घरे गयो जंगल लेर भाग जाई। थारी माँ ने, ठीक है, भाग रे भाग। आज तो जंगल का पीपा लेर ही जाम, कई भी हो जो। रे भाग रे, मारे जंगल ले जाए रे मंगतू। अरे बार बार सका ना क्या रे? अरे दादा, मामो जंगल लेर भाग रियो।